राजा हिमाचल बैठौले बड़े पार्वती रोतारी बाबूजी। आज जानगनी की दुनिया में लोग बेटी काहे के जन्मावेला, काहे लागिए पापा अरे पोखरा खोनावनी अरे काहे के बनावले बानी काहे लागी ए पापा बेटी जाना मावानी काहे के खोजानी दामा रहे। फिर हमरा विकास बाबू हजारों हजार पुरस्कार और पद प्रतिष्ठा बना रहे, पत्नी के मान सम्मान मिलत रहे कि माथावा मिसना बेटी अरे पोखरा अरे सभावा लगावी खातिर आ दुनिया बसावे खातिर बेटी जाना आ पौआ पाखरे के तब लड़की कहली कि बाबूजी जब ये करे करे तरुआ हमरा के बेटा काहे कहते कि बेटा हुआ बेटा हुआ, बेटा कहते कहते पापा बेटी बनाइए देनी, आज बेटा रोती पापा तई दिन देखे के ना मिली कि यारे पिता कावा ना होना गरिया जुआवा खेलानी ता गौरा आपने हारी गई कि आरे बेटी शिवा के रे नागरिया जुआवा खेलानी ताऊमा बेटी हारी गईनी तयारे पिता गैया हो बछरुआ काहे ना हारी गईनी गौरा बेटी हारी गईनी तयारे बेटी गैया रे बछरुआ घर के लक्ष्मी ता तू बेटी पहुनवा रहलू तयारे पापा किया रे पिता पिता पतोहिया कहे ना हारी गईनी धियावे के हारी गईनी है तयारे बेटी बेटा वो रे पातोहिया घर के लक्ष्मी तू बेटी पहुनवा रहलू। बाबा जी के लड़की मंजुला मिश्रा दरोगा बाड़ी बबनी
100 रुपया दिल मैंने बेटी बड़ी भाग से घर में आवले बाबा बाबू हमारे गौरुनो बाबा पुरस्कार देनी गौर भैया देनी हो हार्दिक अभिनंदन करो। ये दुनिया में बेटी एगो कन्यादान अवश्य दी भगवान से कहीं कि भगवान एगो बेटी जरूर दी संजोग बस बेटी नहीं के हो एगो कन्यादान जरूर जीवन में करी और अगर कन्यादान नहीं करत तो दुनिया महिला से कोनो फायदा नहीं के अरे चलते एगो परिवार ना बढ़ल अरे चलते एगो घर ना बसल अरे चलते के खानदान ना बढ़ल तो दुनिया महिला से कोनो फायदा नहीं खैनी या गईनी अगर अपना बेटी ने कहता भाई के बेटी के कन्यादान करी पटीदारी के लड़की के कन्यादान करी या समाज में कोनो गरीब के लड़की भी को दान जरूर करे के चाहिए। कथी के पीर हैया पापा हो बैठल बानी हमरो के बैठवले बानी हमरो के बैठवले बानी कथी के करे जावा पापा हो कइले बानी हमरा के तेरतानी हमरा के तेरतानी आमा के पिरैया बेटी हो बैठल बानी तोहरो के बैठवले बानी तोहरो के बैठवले बानी काठ के करे जावा पापा हो कइले बानी तोहरा के तेरतानी तोहरा के तेरतानी। फिर बबनी दरोगा जी बानी फिर हमरा के दिल बनी 200 रुपया अब फिर हमरा विकास बाबू नेहा राज जी के नाम से दिल बनी बबुआ के शुभकामना नेहा जी के बहुत बहुत स्वागत। जब कन्यादान दिया जाला बाबूजी प्राकृतिक भी रुए लगेला बाबा अपना लड़की के कन्यादान दिलो के पता हुई आंगन के लाइट लाइट रुए लगेला अदनी गो कलसा पर ज्योति जरेला वो ज्योति पर हुआ ध्यान से देखे तो लप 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 करेला जो हम बुता जाए लड़की रुएली बाप रुअता रे माई रुअतिया बाप पागल हो जाले महतारी के केस बिखर गइल बा साड़ी खुल गइल बा होश नहीं के जम कहाँ का करतन बाप जब रुएले तो लड़की के लिए पापा पापा मत रोइए पापा मत रोइए जीवन में आपके आंसू हम नहीं देखे आज भी नहीं देखेंगे पापा चाहे आपने जो भी किया पापा लेकिन रोइए मत। लड़की का बाप कहले कि बेटी का करिए हमरा तो बुझाते नहीं तो लड़कियां कहले कि बाबूजी जागले रहिया पापा जागले रहिया आजू घरवा चोरिया होई है आजू घरवा चोरिया होई है चोरावा के नमवा बेटी बात आई हो रे तू कावा चोरावा चोरिया करी है कावा चोरावा चोरिया करी है चोरावा के नाम महादेवा चोरावा उहे चोरावा चोरिया करी है उहे चोरावा चोरिया करी है। बाप कहले कि बेटी का हो गई हमरा तो बुझाते नहीं के फिर प्रमादनी हमार गार्जियन अरुण बाबा जी बहुत रुपया देनी बाप कहले कि बेटी का हो गई साझी खनकार हुए ये पेरा का हो गई कवन गारा नवा बेटी हो साझे
कवन गरहनवा भीनु सार कवन गरहनवा भीनु सार कवन गरहनवा बेटी मरौआ बीचवा लगी हो गईले मरौआ बीचवा लगी हो गईले कब होई है उगारी हमार कब होइले उगारी ना हमार चंदा गरहनवा बेटी हो साझे बेरिया लगी हो गईले साझे बेरिया लगी हो गईले सूरज गरहनवा भीनु सार सूरज गरहनवा भीनु सार बेटी गरहनवा पापा मरौआ बीचवा लगी हो गई गईले मरौआ बीचवा लगी हो गईले होई गईले उगारी ऋण मोहार होई गईले उगारी न तोहार ए जी सब बाप माई उठे ले कन्यादान करके आंगन में लड़की के भाई जाले लावा मेरा वे धार फोरे तब दुल्हा सिंदूर दान करे ले और अग्नि के सतफेरा हमने करी ले सबे जी पारिवारिक आदमी बा कोनो लड़की से शादी करते तो कर महत्व जानी उ लड़की रुआ घर में जाई तो 3 गो रूप धरी कवन कवन पहले जाई तब बहन बन के जाई रउआ भाई बहन के भाई बन के फर्ज निभावे के चाहिए धीरे धीरे लड़की रहते रहते परिवर्तन करी नारी के रूप धरी तो सृष्टि करे लगी अजैया दिन दशा पति के खराब हो जाई ना तब महतारी बन के क्रियाक्रम करे लगी औरत के खूब पूजा करे के चाहिए और बेटा सब धन ले ली वो क्रियाक्रम ना फेंकी ना औरत के हम देखले बानी कि बर्तन लेके चल जाइले से यही में कह दी बाहर मत जाई ठंडा लग जाई आ लइगवा तो कह दे जी मार देता रोनु नटी पर लात धर गलगला के मर जेबो ऐसे औरत के पूजा करी औरत के मानी औरत बहिन ह औरत नारी ह और समय बिगड़ जाई तो वही दिन महतारी और धर्म के पत्नी हो जीवन साथी हो साथ जिएंगे साथ मरेंगे ओ सजन तेरे लिए आई बार ऐसा मरद बाड़ से विकास बाबू या तर सघारवा में नु सुनता रे अरे कुत्ता ही कौन बोली हरे ऊ कहती है तू कबरे कहाँ के सभ्यता है अपना पार्टनर के बेइज्जत करे के सुनता रे आ कहीं ऊ निकल के कह दे का कहता रे हो जाए तारी इज्जत भारी नु ऐसे इज्जत कमाए के बाद अपने परिवार का इज्जत करे अगर बेटा बेटी के सुख लेवे के बाद अपना बाप माई के सेवा करी अगर समाज में इज्जत कमाए के बाद तो लोग के इज्जत करी करी अगर सुखी बने के बाद तो दुखी के सुखी बनाओ के फिर में पड़ी